जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर चैनल में आप सब झन के फिर से एक बार स्वागत हे। तो संगवारी हो, थंबनेल देख के आप मन ह जान डले हो कि यह कौन सा ब्लॉग हरे। संगवारी हो, हमन ह जितना भी शॉपिंग करे वो सब के वीडियो मैं ह बनाए हों, और अभी गहना वगैरह ले हन जितना भी मोटी बर, मतलब मोर ननद बर, वो सब के वीडियो आप मन ला एमा दिखाहूँ संगवारी हो कि हमन ह का का खरीदे हन। तो ज़्यादा देर ना करते हुए मैं जल्दी से स्टार्ट करता हूँ। और संगवारी हो, जे मोर चैनल में नया है, मोर चैनल सब्सक्राइब जरूर कर लू, और आगे के आप मन ला ब्लॉग, अच्छा अच्छा ब्लॉग मिलही शादी के। तो संगवारी हो, ब्लॉग ला देखो कंटिन्यू। और चलो आप मन ला दिखाता हूँ सबसे फर्स्ट में, ठीक है। सबसे पहली संगवारी हो, ये गला सेट ला दिखा देता हूँ आप मन ला। ये देख सकते हो, मोटी के लिए हरे हा, ये हरे गला सेट गुलबंद, और ये कान के हरे, देख सकते हो। एकर डिजाइन मोला बहुत अच्छा लगिस हे, और हमन साथ में गे रहेन, मैं, मोर पतिदेव और मोटी, तीनों झन मिलके गे रहेन, तो एला हमन पसंद करे हन। देख सकते हो कितना अच्छा लगत हे। और संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू कि आप मन ला ये गला के सेट कैसे लगिस, ठीक है। तो ये होगे संगवारी हो गला के सेट। और चलो आप मन ला मैं ह दूसरा नंबर के दिखाता हूँ। जितना भी मतलब हमन ह शादी में देबो करके ले हन, उतना मतलब गहना वाला दिखाहूँ, चांदी के, सोना के, जो भी हो, वो सब चीज ला दिखाहूँ आप मन ला, ठीक है। तो ये ला रख देता हूँ मैं ह। देख सकते हो, ये हरे मोटी के लिए कमरबंद, देख सकते हो, ये हरे। कैसे लगिस हे आप मन कमेंट करके बताहू, मोला तो अच्छा लगत हे। ये हा मोटी अपन पसंद के ले हे एला, ठीक है, मस्त बजत हे ना एकदम। ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे कमरबंद हमर मोटी के लिए, ठीक। कैसे लगिस हे आप मन ह कमेंट करके बताहू। जितना भी मतलब घर में जितने लड़की के लिए माँ पापा मन लेथे ना, वो सब ले हन संगवारी हमन ह। जैसे नॉर्मल सामान रथे, कान के, पैर के, कमर के, गला के, ये सब है ना, तो वही सब खरीदेन संगवारी हमन ह। तो ये हरे संगवारी कमरबंद, ठीक है। आप मन ला फिर से और दिखाता हूँ दूसरा चीज। और ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे चुटकी, ठीक है, जो कि एला पैर में पहनथे एला, ये देख सकते हो। तो संगवारी हो देख सकते हो, ये हरे चुटकी, और ये ला मैं ह मोर पसंद के ले हों मोटी बर, ठीक है, एला मैं मतलब ले बर गे रहेन। देख सकते हो, एकर डिजाइन ला आप मन बताहू कैसे लगत हे एला, ठीक, एला रख देथों मैं ह, हाँ देख। और देख सकते हो संगवारी हो, ये भी हरे चांदी के भी, ये हा बाजूबंद हरे संगवारी हो, एला आप मन ह जानत हो, हमर साइड एला पहनथे मस्त, क्योंकि यहाँ ये पास ऐसे करके पहनथे, ठीक है। तो ये हरे बाजूबंद, एला मोटी हा अपन पसंद के ले, ठीक। देख सकते हो एकर डिजाइन कैसे लगत हे संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू। सब झन कमेंट भी करिस हे कि दीदी आप मन हा मतलब तोर ननद बर का का ले हो ओला दिखाहू करके, तो सब ला मैं बारी बारी से दिखात हूँ। आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहू। ये देख सकते हो ये, ठीक, ये हरे बाजूबंद, ये रख देता हूँ यहाँ, बंद कर दे। तो संगवारी हो, ये हरे और का हे मैं दिखात हूँ आप मन ला। हाँ, ये मा बिछिया है संगवारी हो, ये दे मोटी तो नहीं है, ये दे, अरे यार, ये दे गिर जात हे। देख सकते हो संगवारी हो, बिछिया दो जोड़ी। बिछिया तो खैर आथे सब, बहुत ज़्यादा टिकाऊ टिकथे, लेकिन फिर भी हमर तरफ से ये बिछिया ला ले हन संगवारी हो, ठीक है। कैसे लगत हे आप मन बताहू, ठीक। तो संगवारी हो देख सकते हो एमा का हे, आप मन ला दिखात हों। तो संगवारी हो देख सकते हो ये हरे पायल, ये दे कैसे लगत हे एकर डिजाइन हा, आप मन बताहू। एला भी मतलब मोटी अपन पसंद के खरीदे हे एला। मोटी, हाँ, ओकरे पसंद के हरे, मोटी के पसंद के हरे वाला। देख सकते हो ये दे, ये थोड़ा टाइट है ना, लेकिन पहने के बाद मस्त सॉफ्ट हो जाही, उतना नहीं लगे, खोलबे तो अच्छा दिखेगा। ठीक है संगवारी हो, हो गई पायल। ओ का है? तो संगवारी हो देख सकते हो, एमा और कुछ हावे, आप मन ला दिखात हों, ठीक है। ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे मोटी के लिए फुली है ना, एकदम मस्त लगत हे एकर डिजाइन है, देख सकते हो। ठीक, एला पहने शादी टाइम पे, ये हो गई। ठीक, तो संगवारी हो, आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहू, और आप मन ला डिजाइन वगैरह कैसे लगिस कमेंट जरूर करहू। तो चलो संगवारी हो, अब सगाई के दिन मिलथन आप मन ला। तो आज के व्लॉग ला यही पास करथों खत्म। चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।